माँ जीरा गछ लगे देखुचे ये जीरा गछ लगे धनिया गछ धनिया पत्र बाटी खाती ये खड़ा शाग ये खड़ा शाग भाजिकी खाती पत्र तोलिकी भी आहरी शाग ये कोसला शाग पियाज गछ ये क्वेश्चन पचारि कहीपरू हाँ पचारे कहलु देखी देहटी तार नाली रंग गुंफा भितर ताहारी घर ताको जगी 25 चोर देख कहले नाड़ी तार कौन जानी ऑप्शन देले चलिबो दे ऑप्शन ए हला जीभ और ऑप्शन बी हला पाटी जीभा कमेंट के जणा दे।